चलेगी। हावनी। तो वासनान बी काई कारण छ। जरूर छ। वासनान ले जावाळे दीपक बी छ। वा, वा। कोनी? हावनी। वासनान ले जावाळ दीपक छ। दीपक बी छ। एखादी सुंदर झाड आंबारो छ। वा। आणि आंबा जर आपण वासना चलेगी, शाबास। पगत जर न गे तो वासना ऑटोमॅटिक जायवाळ छेनी। बेन पग जरी चले गे, तरी पण हातेन तरी हा, गचप रेयी चाय। गचप रेयी चाय। हॅलो। पण हात गचप रेयनी। वा, वा, वा। करतानी ना? हा म्हणे। साधू संत के, काई के? ये सोने पर तेजाब फेंके समाने। ये सोने पर तेजाब फेंके समाने। सोनो लावच लोक पुडीमा। लोखंड लावच गाडीमा। अरे मुंडे माया वाजो बोले। ये सोने पर तेजाब। सोनो लावच लोक पुडीमा। लोखंड लावच गाडीमा। अरे मुंडे माया वाजो बोले। सोने पर तेजाब। पण सोनो जर लायक बी आपल्याला, वा। तो हा, पुडी। लाख रुपयारो सोनो पुडीमा आवच। शाबास। लाख रुपयारो सोनो पुडीम। पुडीमा आवच। हावनी। आणि लाख रुपयारो लोखंड जर लाय तो? शाबास, और मोटो ट्रक लागच। मोटो महाराज। ट्रक लागच। हा। आणि सोनो कत मळ दिनु? हा, सोनारे। सोनो फक्त सोनारे कन। आणि लोखंड? हा, लोहारे कन। कोनी का? वा। पण हमार उरफाटो कोनी बेजारो। शाबास। हम लोखंड लेन सोनारे कन जारे छा। वा रे वा। आणि सोने सारू, हा, लोहारे कन जारे छा। वा, वा, वा। हानु न वेणू। शाबास। करताई संत के। काई के? कोनी काई? हावनी। म कोनी को। काई को? पिसाई कोनी जार तारे घाटीन वसा। तारी उकडाव खिरडी सुरोबा। पिसाई कोनी जार तारे घाटीन वसा। तारी उकडाव खिरडी। काई को भजन? हा। पिसाई कोनी जार तारे घाटीन वसा। उखड जाय खिलडी सुदो बसार। कोनी का? वा। का केरे छा? हावनी। पण देख नी। काई? ए विषय तो वासनाचा देख कठीण। ए जीवात्मा भंडारो ये मगाऊन। एक तरा के जन ये रे माही राजा। अरे उघडावा किरणी। ए बिया विषय तो वासनाचा देख कठीण। ये जीवात्मा भंडारो भिया गाऊन। एक तरा के जन ये रे माही राजा। अरे उघडावा किरणी। विषय, हा, वासना। शाबास। ई घटी नाही छे। वा। ये माई जीव आत्मा हावनी। घाऊ दाखल भरणारो छे। जरूर, जरूर। हा। हा। तरी हमेन कळरो कोनी। शाबास। तरी हम का छा? हावनी। जे मन कळ, हा, जको केनीच कळेनी। हावनी। जे मन आवा, हावनी, जको केनी चायनी। शाबास। अबला अवधूत महाराज को। हा, कोई केनी कमी छेनी। म इदर बेर गराशा छू। हा, कतरा गराशा इदर बे माशे। कतराकच गराशा छे, ये रोज काही मेळ छे। छेनी, छेनी। हाव। हा, 150 भराय साहेब येन पकडन। येन पकडन। हा, हा। अंगाडी 149 ते। हा। अभी आज आवगो की 150 वेगे। वेगे आबा। आजी मोजेन चाहा माझी कतरा। हाव। हा। ई कछ म इदर बेर गराशा छू। हा। कुणसो को दुसरो महाराज कछ म इदर बेरो सांड छू। सांड छू। तिसरो कछ म कठाळ्या छू। हा, हळद लगा लगा खांदो म 16 कछ दुरो। सत जमच। कॅप्टन एक, कॅप्टन चले गो बिचारो। एवढी थर्ड अंपायर जो कोण काय मालम। हाव भला। हा। कारण कैलास राठोड इंदेर समती ढोलकी वादकेन 21 रुपया आणि रमेश चव्हाण इंदेर समती ढोलकी वादकेन 21 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। काही कॅप्टन छ, हा, काही सांड छ, कछ। घणे सांड छ। काही गराशा छ। अब वंदुर काही चुकीरो छेनी महाराज। वंदुर शरीर वशेच जरा। आडम दिडम गाडगुडच छे रे। मनक्या पुटुळाम पैदा होत एखादी सरळ। सोगन, आता जर कोई दी जीवेवाळी जळी तो इंदूर मुंडा तरी मत देखो। हाव। असे सपूत येतात काय माध्यम दूर घालून रो काय विचारी हो। कोनी काई? हाव। का केरो दिनु? शाबास। अरे भजन को। वाह। हा? हा। इसाई कोनी जार तारे कठीण वासा। करताईन कुछ। हा। कोनी काई? वाह। हे जीवडा अनमोल मळो छ। शाबास। दूर दूर मत करो भडाव। अरे कोई कमी छेनी रे। हव नी। हावनी। रावणनूच किदो नी। हावनी, हानूच वच वच किदो रावण। वच वच किदो। दन मान लोक लंका फुकनाके भडा। फुकनाके। राख रांगोळी करनाके रे। हव रे। हाव। कीचक राजानूच किदो इंदूर। हानूच वचक वचक किदो। भीम एक रंडार माई पाडच नाको हेट। चारी मुंडी तोडत लागो रे। तोडच नाको। हाव। जमेनी। शाबास। बरबर करेन जमेनी गुंडी काढन जर वकडे तो लोक मुंडी तोडेवाळा घणे वेगे छ। आपण जर क्या घणे हुशार छा, जगेम घणे आले आईज भिया। आपण समज लेलो, आपण सेम नालायक छा, आपण्यापेक्षा अख्खा जग हुशार छ। हुशार छ। बरोबर? हाव। म तोनूच कूचू बा। वा रे वा। हाव, आपण सेम वेंडे छा। हा, राजस्थान हानूच मनक्या अंदूर दाखल आहे एक। हाव। सारी वस्तू वस्तू। कैलास राठोड, दिनू करण, 10 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। एक जको राजस्थानी वाळो साडी वेचन आय। हाव। हमार तांडेर। हा, तांडेर माई। तांडेर। ओर भाषा आपणेन कळेना, आपण भाषा ओन कळेना। अब ओर भाषा जको लोकून कळरी कोनी, हाव। आणि लोकूर भाषा ओन कळरू। आऊ साडी वेचेन, आऊ साडीर नाम केरो। हाव। गुदू गुदू पोका, झुम झुम लागे, झुम झुम लागे के लागो। काहीच कळरो कोनी। साडीर नाम केरो, पण आपणे सरकेर माध्यम बेसीनी। पछ हमारा आता जो कोण? हाव। नायक र। हाव नी। अरे प्रकाश महाराज केला जरा कळच रे इंग्रजी फिंग्रजी। हाव, चार दी गाम फरमेलोच केला गोल बलान लाव केला की काई केरो तो यार पंचाक सांभळा केला। हाव नी। हाव। अब माय वत। शाबास। अब मन इकत आळग रोच। ये नाही कत ओर भाषा आळग रीस। हाव नी। हाव, ई बोल रो वन, ई बोल रो वन। वन। दोईर मेळ माळ बेटो कोनी, उठो कोर प्रकाश महाराज कानी टेक the खींच नाको। वो कोर उठो न मार कांसुलीम खींचो। हाव। जन तांडे मार नायक पूछो, प्रकाश महाराज? हा। तोनी कोर का मारो के लागो? अरे नायक, कोर केरोच के लागो, अतरा हुशार मनक्या तू खेळाम का पडो? बार का कोनी निकळो? निकळो। हा। वर सारू। हा। मारो छे कोनी काई? वा। पछ करन कुछ म। हा। कमी कोई छे जा। छेनी, छेनी। पण दूर दूर मत करो। हावनी। अभी गरा शाच करे, नाको बिंदी चार कडबार पुळी खाऊच काई देखा आपण। देखा आपण सांडेन। खाया का? मेला पोळाई कन चारो खांदो तरी मळानी। पाच पान देठो लागच हो। हा, येंदू 16-16 पाने लागच, कधीच लायची। हो? हा। का केरो छु? हा, कनी। कळ जाणो मन। हा? कोनी काई? वा। भजन शेनच आवाज होशे। शाबास। आईनी असोच काई? छेनी। अरे वो तो को। काई? जोगी रमतो रमतो एवढे ब्रह्मानंद पायो। जोगी रमतो रमतो जोगी रमतो रमतो आयो र। कोनी काई? हा। आपणे मनेर भजन छेनी। छेनी, छेनी। ब्रह्मानंद महाराजरो। हा, दोहा छ। दोहा छ। वा रे वा। ए नदिया किनारे बगला बैठा, चुन चुन मछली खावे रे। चुन चुन मछली खावे रे, चुन चुन मछली खावे रे। ए बड़ी मछली ने कांटा मारा, तड़प तड़प मर जावे बगला। तड़प तड़प मर जावे रे, तड़प तड़प मर जावे रे। मन आत्मारो भेद बतायो। जोगी रमतो रमतो। किनारे। हा, पलंग। बगला बैठा। हा, चुन चुन मछली खावे रे। बड़ी मछली ने कांटा मारा, बगला तड़प तड़प मर जावे। पुन्हा के। काई के? नदिया किनारे पलंग बिछाया। हा, वह बगला ढल ढल जावे। उस पलंग पर मुर्दा सुलाया, धुआं रोटी खावे। वा रे वा। कोनी काई? हावनी। का केरो छु? कनी महाराज। कुणसोई मनख्या रो। हावनी। जे मनख्यान काई पोळणो छ। हा, वो मनख्यान। ऊच मनख्या पाणी बुडी मारे छ। हावनी। बगर पोळेर कशेन मरेन जाय को? भलतीसो कशेन मारे भिया। पैलवान जर रो। हावनी। पडकानी जावा। हा, पडकानी जावा, पण लंगोट बंद कसनच उतरस। जर कुस्ती मा उतरगो तो। हा, हावनी। लंगोट बंद कसनच उतरस। उतरस। हावनी। दुसरे पैलवाने 10-15 डाव मारम हियो। हावनी। पण हलके पैलवाने दी तीन तो डाव मालम रच कोनी। शाबा, हावनी। मालम रचच नी। हा। ए तू भी गुरु, मैं भी गुरु, चला चली का खेल रे। चला चली का खेला रे, चला चली का खेला रे। ए बिन बता, जान बता दे, सच गुरु का चेला रे। का चेला रे, सतगुरु का चेला रे। मन ज्ञान सिखायो। राम तो, राम तो। प्यारे भाईयो, 15 मिनिटे वेळ वेती, मार 15 मिनिटे वेगे। कार्यक्रम आताच पूर्ण विराम दूचू, कारण वेळेर आंग न जाणू। शाबास। हा। का? हा। तोन मालूम छेनी काई? वा रे वा। लक्ष्मण समजातो सीतान। सीता समजाय महाराज। रेषाच केला कोई आंग जायस मत। हावनी। मानी कोनी झल्ले को कोरवठान। हा। वो ती रेषेर माईक चावस मनख्या। हावनी। ये गे दयाळू। ए, तगाय मालम के पुरो रात्या। तीन भाग रे। सेवा भाया। तीन भाग रे। तीन भाग रे बावाला। वा भाई वा। ए तीन देशेन जय रे। सेवा भाया। तीन देश जाय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।